ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानंद माधवम। श्रीमद्भागवत प्रथम स्कंद दशम अध्याय। चैनल ले जदि नुआ अछंती सब्सक्राइब निहाती भावरे करिदेबे। प्रत्येक दिन सकाळ 5टारे एही भागवत मु आपण मानन पई अपलोड करुछि। आपण माने निहाती भावरे सुनिबे आ प्रचुर मात्रा रे भल पाइबा देबे। ए कଳି जुगरे भागवत बिना मुक्ति नाही। एही भागवत रे स्वयं कृष्ण विराजमान करिसंती। प्रत्येक दिन भागवत गोटे अध्याय शुणंतु एवं पढ़ंतु। आपणकर जन्म जन्मर पाप क्षय हब। ताहले चालंतु पढ़िबा। ऋषय उवाच सौनक आदि मुनि जेते पुछन्ति सुतंक कृते भसुत कह कृष्ण वाणी संसारु तरी जाहा शुणी पंडुरा जार अंत काले दृष्टे जे राज्य नेले बळे गोविंद पादे आश्रा करी से आत ताई जने मारी पंचभ्राताए एक मेळे प्रजांकु पाळी राज्य कले तेबे की कले पंडु सुते स्वभावे कृष्णर संगते एमंते मुनि वाक्य शुणी सुत कहन्ति साधु वाणी। श्रीसुत उवाच शुण सकल मुनिवर श्रीकृष्ण कथा सुधा सार पांडव वंश रक्षा करी कुरु वंश को नरहरी क्रोध नळे भस्म कले दावाग्नि जने बनस्तरे बसाई निज राज्य देले श्रीहस्ते अभिषेक कले आनंद मने धर्म बड़ा प्रजा पालने मन देला भीष्मंक तहु धर्म बाणी जेबा कहिले चक्रपाणी से वाक्य शोक मोह छाड़ी प्रजा पालने चित्त बढ़ी सृष्टि रे जेते राजा गणे जेबा युधिष्ठिर चरणे समुद्र अंत जाए मही धर्म नंदन आज्ञा बही राजा वचने मेघमाळ भूमि रे बरसंती जल कामधेनुर प्राय रही प्रजा कल्पित शस्य देई गोपाल गोष्ठ मध्य रही बहुत क्षीर दियंती गाई नदी बहंती पुरी जले समुद्र रहिले निश्चले पर्वत निज स्थाने स्थिरे आवृत लता वन घरे सर्व औषध फल जेते
फलन्ति प्रजार निमन्ते प्रजांक देहे नाही क्लेश न लागे तापत्रयलेश धर्मनंदन राज्य जेते प्रजाए बंचन्ति निश्चिन्ते भग्निंक प्रिय कार्ये हरि बंधुंक शोक शांति करी हस्तिनापुरे हृषिकेश भावे रहिले केते मास जण जण को करी कोड़ सुहृद प्रेम वाक्य भोळ युधिष्ठिरादि बंधुगणे मेलाणी मागी तत्क्षणे द्वारका गमन मानसे रथे बसिले हृषिकेशे कृष्ण विच्छेद मने भाळी क्रंदन कले बंधु मिली कृष्ण सुभद्रा कुंती सुते राजाए आसीथिले जेते गांधारी धृतराष्ट्र तुले कृष्णर चरणे मिलिले धौम्य सहित भीम गला उत्तरा नारी संगे थिला हरिंकु न मिले अंतरे प्रवेश हेले अंतपुरे कृष्ण विच्छेद मन छन्ने गले जे जाहार भुवने कृष्णर भाव चित्ते बढ़ी सुसंग के पारिब छाड़ी जाहार जस शुणी कर्णे निरते भावु थांती मने न देखी जार पद्म मुख काहू लभिबे मने सुख नित्य करन्ति दर्शन स्नेह रे करिया लिंगन कृष्ण को कहन्ति वचन पासरी शयन भजन चक्षु बुझिले भाव भरे रोम पुलक भ्यंतरे लोचनु बहे अश्रुबारी विच्छेदे तनुलता घारी चाहन्ति अटालिया रही द्वारिका गले भावग्राही आंभर सुखले सोनाही कहन्ति एकुआरे चाही मृदंग संगतरे वीणा घंटा दुदुबी निर्घोषणा से कुरु राज्य जेते नारी कृष्ण विजोगे तनु घारी थिले जे अटालिया रही पुष्प तोड़न्ति कृष्ण चाही कृष्णर पाट छत्र श्वेत रत्न कांचने सुगठित आनंदे घेनी मन तो से अर्जुन गोविंदर पासे बाम दक्षिण पासे टेकी हर से उद्धव सात्यकी
ଚାମର ବେନି ହସ୍ତେ ବିଞ୍ଚି କିଏ କର୍ପୂର ଧୂଳି ସିଞ୍ଚି ଦେବେ କୁସୁମ ବରସନ୍ତି ମାର୍ଗେ ଶୋଭିତ ଯଦୁପତି ବ୍ରାହ୍ମଣ ମିଳି କୃଷ୍ଣ ଆଗେ ସୁସ୍ୱରେ ସାମଗାନ ରାଗେ ଆଶ୍ରୀବଚନେ ବେଦବାଣୀ ବିଜୟ ଦେଖି ଚକ୍ରପାଣି ନିର୍ଗୁଣ ଗୁଣ ଯାର ଦେହି ବ୍ରହ୍ମ ସ୍ୱରୂପାକ୍ଷର ହୋଇ ବିଦ୍ୟା ସମ୍ପଦେ ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ ଆଶିଷ ଦେଲେ ତୋଷ ମନେ କୌରବପୁର ନାରୀଙ୍କର ସକଳ ସମ୍ପଦ ସୁନ୍ଦର ଯେ ହରି ପୁରୁଷ ପୁରାଣ ଆତ୍ମାକୁ ଆପଣେ ନିର୍ମାଣ ହରି ସକଳ ଦେହେ ବସେ ଅଶେଷ ଦେହେ ଏକ ଶେଷେ ଗୁଣ ଅଗ୍ରତେ ଏ ଜଗତ ମାୟାରେ କରେ ଆତଜାତ ଆତ୍ମାର ଆତ୍ମା ରୂପେ ବହେ ସକଳ ଶକ୍ତି ଘେନି ଦେହେ ଦିବସ ଅନ୍ତେ ପ୍ରାଣୀ ଦେହେ ନିଦ୍ରା ଯେ ଶନେ ସର୍ବମୋହେ ପୁଣି ଉଠନ୍ତି ରାତ୍ରି ଅନ୍ତେ ବିଷୟ ଧ୍ୟାନ ଅବିରତେ ଯାହାର ନିଜ ବୀର୍ଯ୍ୟ ବଳେ ପ୍ରକୃତି ସର୍ଜଇଶୟଳେ ଜୀବର ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗ କରି ବିହରେ ନାନା ରୂପ ଧରି ଏମନ୍ତେ ସରଜି ଜଗତ ସର୍ବକରଇ ଆତଜାତ ଯାହାର ପାଦେ ଆଶ୍ରେ କରି ସଂଯତେ ଦୃଢ଼ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ନିର୍ମଳ ଆତ୍ମାରେ ନିଶ୍ଚଳେ ଦେଖନ୍ତି ଭକ୍ତି ଯୋଗ ବଳେ ତାହାଙ୍କ ଅନ୍ତେ ପ୍ରକାଶଇ ସକଳ କଳୁଷ ନାଶଇ ଯାହାର ନାମେ ମୁନିଗଣେ ଆଗମ ନିଗମ ପ୍ରମାଣେ ଏକୁଆରେକ କଥା କହି ବଞ୍ଚନ୍ତି ଯାର ପାଦ ଧ୍ୟାଇ ସେ କଂସେ ଲୀଳା କରି ପ୍ରକୃତି ସଙ୍ଗରେ ବିହରି ସୃଷ୍ଟି କରିଣ ସତ୍ୟ ପାଳେ ଈଶ୍ୱର ଅଂଶରେ ସଂଘରେ ସେ ଦୋଷ ନ ଲାଗେ ତାହାର ନଳିନୀ ଦଳେ ଯେହ୍ନେ ନୀର ଦୃଷ୍ଟ କ୍ଷତ୍ରିଏ ଯେତେବେଳେ ଅଧର୍ମେ ବଞ୍ଚନ୍ତି ଶୟଳେ ସେ ହରି ସତ ଗୁଣ ଧରି ତାଙ୍କୁ ନାଶଇ ଅବତରି ଯଶ ବିସ୍ତାରି ଦୟା ସଙ୍ଗେ ଦୁଃଖେ ବିହରି ଯୁଗେ ଯୁଗେ ବିଷ୍ଣୁର ଅଂଶେ ଅବତାର ଯାଦବ କୁଳରେ ଥର ରଜନୀ ଅନ୍ତେ ନରଲୋକେ ନାମ ଧରନ୍ତି ଅତି ସୁଖେ ଯାର ନିବାସ ମଧୁବନ ସ୍ୱଭାବେ ସେ ପୁରୁଷୋତ୍ତମ ଏ ଯେ ଦ୍ୱାରକା ଧର୍ମପୁରୀ ବିସ୍ତାର ପୁଣ୍ୟ ଯଶ କରି ଯହିଁ ସକଳ ପ୍ରଜାଜନ କୃଷ୍ଣର ହସିତ ବଦନ ନିଗମ ବାକ୍ୟେ ଯାହା ଘୋଷି ଦେଖନ୍ତି ନିଜ ଦ୍ୱାରେ ବସି ସାତ୍ୱିକ ମତେ ବିପ୍ରଜନ ଯାର ଚରଣେ ଅନୁକ୍ଷଣ ଯମ ନିୟମ ବ୍ରତ ସ୍ଥାନେ ଯଜ୍ଞ ତପସ୍ୟା ମହାଦାନେ ସଂକଳ୍ପ କରି ନିଜ ହସ୍ତେ ଅର୍ପଣ କରି ଥାଇ ନିତ୍ୟେ ତାର ଧରୁ ସୁଧାରସ ଗୋପୀଏ ପାନେ ସହରସ
नित्य देखन्ति चक्षुद्वारे गोपाळे भजन्ति हृदरे धर्मनन्दन यज्ञ काळे सभार मध्ये नृप मेळे कृष्ण विषये जेते बादी क्षत्रिय शिशुपाळ आदि ताहांकु क्रमे नाश करी द्वारकापुरु कन्या हरि अशेष बंधु जार संगे खटन्ति निज भाव रंगे जार कटाक्षे वंश होई निश्चल चित्त रूप ध्याई निरते कृष्ण रसंगरे प्रेमे सेवन्ति तापयरे कुरु राज्यरे बधु जने एमंत भाबु भाबु मने रथे बसिले चक्रपाणी कुरु जांगल देश जिणी पांचाल सुर सेनपथ ब्रह्मावर्त जे कुरुक्षेत्र मत्स्य जमुना सारस्वत मरुधन रे उपगत तही उतारु सौबीर आभीर देश मध्य सार विख्यात द्वारका नगर जही विजय वंशीधर से देशे जेते प्रजाजन सभारे कृष्ण दर्शन अनेक उपहार हस्ते घेनी मिलिले दिन अन्ते से हरि चरण पंकजे पामर जगन्नाथ भजे। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 प्रथमस्कन्धे श्रीकृष्णद्वारकागमनं नाम 10मोऽध्याय। 11 अध्याय। श्रीसूत उवाच सूत कहन्ति सावधाने शुण सकल मुनिजने एमन्ते निज राज्ये हरि मिलिले शंख नाद करी से 5 जन्य शंख शब्द हरिला प्रजांक विषाद से नाद स्फुरे जेते दूरे जन्म मरण पाप हरे से नाद स्फुरे घन घन शुणी सकल प्रजाजन धामन्ति परमहरसे कृष्णर दर्शन लालसे विविध उपायन हस्ते मिलिले गोविंद अग्रते रवि समीपे दीपपन्ति दिवसे जैसने दिशन्ति से हरि परिपूर्ण काम आत्मा प्रकाशे आत्मा राम तारा निकटे रुंड होई सकल शिरे कर देई बालक पिता आगमने हरसे हुई जैसने आनंदे कृष्ण मुख चाही कहन्ति शिरे कर देई भनाथ परम कारण तोहर भय चरण शिव विरंची आदि देवे नित्य भजन्ति आत्मा लाभे सहित आत्मार कल्याण तो पादे ध्यान नारायण से काल जगत संहारे तोहर सेवक न पारे तू आम्भ पिता माता पति सर्वसंकल्प क्षमा गति परम गुरु जे दैवत सुहृद पाए बंधु सुत तो बिनु न जाणु तो किछि तू वेद सर्व शांति साक्षी अनाथ नाथ तू आमर देव मानवे अगचर तोर बदन नारायण
ପ୍ରେମ ତୃଷିତ ନିରୀକ୍ଷଣ ସେ ସୁଖ ଘେନି ଯେତେବେଳେ କୁରୁନଗରେ ବନ୍ଧୁ ମେଳେ ଇଚ୍ଛାରେ କଲୁ ତୁ ଗମନ ତତେ ନ ଦେଖି ଆମ୍ଭ ମନ କ୍ଷଣକ କୋଟି ଯୁଗମଣୁ ଦିବସ ରଜନୀ ନଗଣୁ କୋଟି ନୟନ ଜନ୍ତୁ ବହି କି କରେ ରବି ଯେବେ ନାହିଁ ତୋହର ପ୍ରସନ୍ନ ବଦନ ଅଖିଳ ତାପ ବିମୋଚନ ଚିର ପ୍ରବାସେ ତାନ ଦେଖି ଆମ୍ଭ ଜୀବନ ବଡ଼ ଦୁଃଖୀ ଏମନ୍ତ ଜନମୁଖୁ ଶୁଣି ଆନନ୍ଦ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରପାଣି ଅମୃତ ଲୋଚନେ ଅନାଇ ପୁରେ ପ୍ରବେଶ ଭାବଗ୍ରାହୀ ଯାଦବ ସାତ ବଂଶ ମିଳି ଶବଦେ ପୁରେ ମହିସ୍ଥଳୀ ମତ ମାତଙ୍ଗ ଅସଖର ରଥେ ମଣ୍ଡଣୀ ଅଳଙ୍କାର ପଦାତି ବଳ ଅପ୍ରମିତ ଧାବନ୍ତି ବୀର ଯୁଥ ଯୁଥ ଚଳନ୍ତେ ଚତୁରଙ୍ଗ ବଳ ପାତାଳେ କମ୍ପେ ନାଗକୂଳ ସକଳ ବୃକ୍ଷେ ପୁଷ୍ପ ଫଳ ଆଶ୍ରମ ଲତା ଦ୍ରୁମ ମେଳ ଆମ୍ବ କଦଳୀ ନାନା ବର୍ଣ୍ଣ ଜଳେ କ୍ରୀଡ଼ନ୍ତି ବିହଙ୍ଗମ ତୋରଣ ପୁର ଦ୍ୱାର ମାର୍ଗେ ଉଚ୍ଚେ ବନ୍ଧନ ନବରଙ୍ଗେ ଧ୍ୱଜ ପତାକା ଛତ୍ର ଶୋହେ ସୁନ୍ଦର ପଥ ମନ ମୋହେ ମାର୍ଜନା କରି ଯେଝା ପୁରୀ ଲତା କୁସୁମ ଗନ୍ଧ ବାରି ପୂର୍ଣ୍ଣ କଳସ ଧୂପ ଦୀପେ ଜୟ ଶବଦ ନାନା ରୂପେ କୃଷ୍ଣର ଆଗମନ ଜାଣି ସକଳ ଦିଜେ ବେଦ ଭଣି ରାମ କ୍ରୂର ଉଗ୍ରସେନ କୃଷ୍ଣର ଯେତେକ ନନ୍ଦନ ହରଷ ଉପୁଜିଲା ମନ ଉପେକ୍ଷୀ ଶୟନ ଭୋଜନ ଉତ୍ତମ ହସ୍ତି ସଜ କରି ଯାଦବେ ମଙ୍ଗଳ ଉଚାରି ମଙ୍ଗଳ ବେଦ ମାର୍ଗେ ସ୍ଫୁରେ ମାର୍ଗେ ଚଳିଲେ ବିପ୍ରବରେ ଶଙ୍ଖ ମହୁରୀ ଭେରି ତୁରୀ ଯେ ବାଦ୍ୟ ମଙ୍ଗଳ ଉଚାରି ଏମନ୍ତେ ପୁର ଜନେ ପଥେ ଆନନ୍ଦେ ମିଳିଲେ ସମସ୍ତେ ସତେ ସହସ୍ର ବାରଙ୍ଗନା ଯେ ରୂପେ ଜଗତ ମୋହନା କୁଣ୍ଡଳ ଲମ୍ବିତ ଶ୍ରବଣେ ନୂପୁର ବାଜଇ ଚରଣେ ସୁନ୍ଦର ପଙ୍କଜ ଲୋଚନ ନୟନେ ପୂରିତ ଅଞ୍ଜନ ଅଳକା ତିଳକ କୁସୁମ ଦେବ ମାନବେ ମନୋରମ ନର୍ତ୍ତକୀ ବନ୍ଦୀ ଗଣ ସୁତେ ଆଗେ ଚଳନ୍ତି ଯୁଥେ ଯୁଥେ କୃଷ୍ଣର ଅଦ୍ଭୁତ ଚରିତ ମଙ୍ଗଳ କଲେ ବାଦ୍ୟ ଗୀତ ଚଳିଲେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣର ପାଶେ ସକଳେ ପରମ ହରଷେ ଗୋବିନ୍ଦ ଦେଖି ପୁରଜନ ତକ୍ଷଣେ ଉପେକ୍ଷୀ ଶୟନ ଯେ ହରି ସର୍ବଗୁଣ ନିଧି ବନ୍ଧୁ ପୂଜିଲେ ଯଥାବିଧି ତାହାଙ୍କୁ କରି ନମସ୍କାର ଆନନ୍ଦେ ଧରି କରେ କର କାହାକୁ କଲେ ଆଲିଙ୍ଗନ କାହାକୁ ଦିଅନ୍ତି ଚୁମ୍ବନ କାହାକୁ ମନ୍ଦ ହାସେ ଚାହିଁ ଭାବେ ତ ଶିଲେ ଭାବଗ୍ରାହୀ ଆଶ୍ୱାସ କରି ପୁରଜନେ ତୋଷିଲେ ବିପ୍ରଜନେ ଧନେ ଚଣ୍ଡାଳୁ
ब्रह्म जाए पूजा करी तो शिले देव राजा कुल पूजित ज्ञाति बुद्ध कृष्ण को करी आशीर्वाद पुरे प्रवेश जनार्दन द्वारका पुरे बंधुजन तक्षणे गला दूर करी आरोही अटाड़ी पाचेरी नाना मंगल निज पुरे कृष्ण बदन निरंतरे देखी संतोष होई मने अमर जेन्हे सुधा पाने लक्ष्मी निर्माण जार अंग केल भी पारे तार संग साधु सुपुण्य जार गात्रे प्राणी लोचन ज्ञान मात्रे जाहार चारि भुज तुले बासव आदि दिग पाळे जाहार भय चरण भक्त जनकर शरण धवल छत्र केबा धरे केबा चामर बिंचे करे जय सबद के करंती केबा कुसुम बरसंती रथे गोविंद तनु शोभा किबा उपमा आंभे देवा हृदये लंबे बनमाळ श्रवणे मकर कुंडल पीतवसन मध्य भागे जेन्हे बिजुली नील मेघे अर्कस शांक शक्र चाप स्वभावे निकांचन रूप पुरे प्रवेश ब्रह्म राशि तक्षणे मातृगणे आसी आनंदे कले आलिंगन कृष्ण को करिण कल्याण देवकी आदि पितृ नारी चरणे नमिले मुरारी सकल मातृगण मिली कोळे बसाई बनमाळी अत्यंत पुत्र स्नेह भरे क्षीर स्रवई पय धरे अति आनंदे अश्रु नेत्रे पुलक रोमपंथी गात्रे मातृगणक संगे हरि निज भुवने विजे करी 16,000 नारींकर विराजे रत्नमय पुर सकल कामना राम जहि विजय पुण्य काम मायार बळे बनमाळी पत्नी भुवने विजे करी अष्टाधिक शत नारी 16,000 परिवारी पशिले ते रूप होई हास्य कटाक्षे मन मोही भवने देखी निज पति संभ्रमे सकल जुवती पुरे गोविंद मुख देखी निर्मल कले बेनी आखि अंतरे स्वामी रूप धरी निबिड़े आलिंगन करी स्वभावे लज्जित वदन लोतके पूरित नयन कृष्ण को पाई एक चित्ते तथापि कृष्ण पदाग्रते अति पीरति नव नव स्वामी चरणे कले भाव पतिंक पाद सेवा कले के ताहा छाड़ी पारे भले लक्ष्मी जे स्वभावे चंचला सेही न छाड़े प्रतिबेला एही प्रकारे नर हरि बळे धरणी भारा हरि 10 युत राजा गणे उभारी संघारिले ऋणे कଳି भी आई नारायण अनळ जेन्हे समीरण नासिला अहंकार क्रोधे
ବିମାନେ ବସି ନିରାୟୁଧେ ସୋମାୟା ବଳେ ନର ହରି ମନୁଷ୍ୟ ଦେହେ ଅବତରି ଅଜ୍ଞାନୀ ଯେହ୍ନେ ଗୃହେ ରହି ବଞ୍ଚଇ କାର୍ଯ୍ୟାରତ ହୋଇ ପତ୍ନୀର ନାନା ପ୍ରେମ ରଙ୍ଗେ ଯନ୍ତ୍ରିତ ମୋହିତ ନଙ୍ଗେ କୃଷ୍ଣର ଯେତେ ନାରୀ ଗଣ ସୁନ୍ଦରେ ମୋହନ୍ତି ମଦନ ସ୍ୱଭାବେ ପ୍ରେମ ଛନ୍ଦର ସେ ନିତ୍ୟ ସେବନ୍ତି କୃଷ୍ଣ ପାଶେ ବିବିଧ ଆଲିଙ୍ଗନ ଦେଇ ଯାମନ ନ ପାରିଲେ ମୋହି ଏ ଜୀବ ଲୋକ କାହୁଁ ଜାଣେ ଆପଣା ତୁଲ୍ୟ କରି ମଣେ କାହୁଁ ପାରିବ ବଶ କରି ନିର୍ଲେପ ପ୍ରଭୁ ନର ହରି ସେ ହରି ଶ୍ରୀପଦ୍ମ ଚରଣ ସୁଜନେ ଚିନ୍ତ ଅନୁକ୍ଷଣ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 प्रथमस्कन्धे श्रीकृष्ण समागम नाम 11 अध्याय। 12 अध्याय। शौनक उवाच हेमंत सुत मुखु शुणि शौनक कहे मंजुबाणी कोपे जे द्रोणंक कुमार मंत्री पेशिला ब्रह्मसर सर प्रचंड तेज बळे भये कंपिला दिगपाळे उत्तरा गर्भे से पड़िला तक्षणे गोविंद रखिला से पुणी गर्भु जन्म होई पालिला राज पणे मही जगते कर्म जेते कला प्रजांकु जेमंते पालिला केवण हेतु नृपराण काहि छाड़िला निज प्राण अल्प बयसे से नृपति अंते लभिला केउ गति तार सकल कर्म दीक्षा आंभे श्रवणे करु इच्छा आंभंकु जेबे दया बह संशय जाऊ मुनि कह आनंदे व्यासंकर सुत ताहांकु देले ज्ञान तत हेमंत मुनि गण मध्ये शौनक मुनि अनुवादे गोविंद पादे देई चित हसी कहंती मुनि सुत श्रीसुत उवाच कुरुनगरे धर्मराजा पितांक प्राय पाळे प्रजा कृष्ण हूँ न जाणयान विषय रसे नाही मन धर्मर संपद रक्षणे जे स्नेह पितृ भातृगणे प्रजा पालने महीपति धर्म हूँ नाही अन्य गति ए जम्बूदीपे जेते राजा सर्वे करंती पाद पूजा जार महिमा तिनि लोके घोषंती एक कुआरके गोविंद जार हृदय बसे से कि विषय रस रसे एबे हो शुण विप्रजने परीक्षित जन्म जेसने मातार गर्भे जेबे थिला नयन मार्गे से देखिला जेसने तेजे दिन कर गर्भे पड़िला ब्रह्मसर उत्तरा डाके त्राही त्राही तक्षणे प्रभु भावग्राही अंगुष्ठी जबे क शरीर सुदर्शन जे धरी कर किरीट कुंडल विराजे प्रभार रवि तेज गंजे अपूर्व रूप घन श्याम जड़ित हेम कोटि दाम
आजानुलम्बे भुजचारी गदा गज शंख चक्रधारी कोपे लोहित बेनि दृष्टि गदा धारणे दृढ़ मुष्टि गदार तेजे रवित्रास पुरे मंडल दश दिश हरिले ब्रह्म सर तेज निसारे जह्ने ग्रहराज तक्षणे गर्भ रक्षा करी अंतर होइले मुरारी बालक देखे तानयने गोविंद गले अंतर्ध्याने तक्षणे सर्व शुभ काले अमर गुरु लग्न बेले बालक होइला बाहार रूपे पांडव वंशधर अति सुंदर विराजिला पुणिकी पंडु प्रकाशिला देखि संतोष धर्मसुत संगते घेनी पुरोहित आनंदे मिली महाजने स्तुति जे मंगल वचने शुभई शंख नाद भेरी शुभे जातक कर्म करी सुवर्ण मही धेनु तुले अनेक ग्राम दान देले सुत मागध आदि लोके ए आसी मिलिले अनेके धर्मनंदन सुख चिते दक्षिणा देले पुरोहिते संतोषे बसी विप्रजन विचारी जातक लक्षण ग्रह नक्षत्र करी चिते कहन्ति राजार अग्रते ब्राह्मण उचु ए अभिमनुर कुमार पांडव वंशे कीर्ति कर गर्भु संकटु ए रहिला एहाकु विष्णु रक्षा कला सर्वलक्षणे ए संभूत एहार नाम परीक्षित कुरु पांडव वंशधर ए भागवत मध्यवर एमन्ते ब्राह्मणଙ୍କ बाणी कहन्ति युधिष्ठिर शुणी युधिष्ठिर उवाच हे विप्रवर तुम्भ वाणी मन आनंद कलु शुणी आगम निगमर सार तुम्भଙ୍କୁ नहे आगचर ग्रह नक्षत्र जोग स्थिते जहा कहिले शास्त्र मते ए वंशधर साधु पदे प्रजा पालिबे निरापदे राजा वचने विप्रगण कहन्ति जातक लक्षण ब्राह्मण उचु शुणः धर्मर नंदन आंभर आशीष वचन राज्य ए पाळिब नियत जेन्हे इच्छाकु मनुसुत ब्राह्मण सत्य गुण निधि ए सर्व दीक्षा पणे सिद्धि एहार गुण क्रिया जसे जेन्हे श्रीराम रघुवंशे सर्वगुण रे एकुमार नाही समान तिनि पुर समुद्र प्राय यज्ञकारी अर्जुन प्राय धनुर्धारी हुतासनर तेजमय बुद्धि जे समुद्रर प्राय मृगेन्द्र प्राय तेजकारी स्थविर प्राय हेमगिरी पृथ्वी सम धीर चेता सहिष्णु जेन्हे पिता माता समपालने कि विधाता ईश्वर प्राय वरदाता आश्रय सर्व प्राणींकर जेन्हे संसारे रमावर सर्वलक्षणे पूर्ण काम सुदृढ़ व्रति सत्यधाम
विष्णुर प्राय देवे जेन्हे सकल गुण धाम तेन्हे बळीर प्राय धीर पद वैष्णवे जेन्हे प्रहलाद संसार मध्ये हबीर्भागे देवंकु अश्वमेध जागे राज ऋषिंकु जत्न करी दृष्ट समूह दर्प करी अबनी धर्म रक्षा अर्थे कळीकु बांधी बग्रते ब्राह्मण साप महारसे एहार अळप बयसे ब्राह्मण वाक्य होई क्षीण तक्षणे हादे देव प्राण ब्राह्मण अभिशाप पाई तक्षणे साधु संग होई जाह्नवी तटे अंतर्जले हरिंक भक्त जन मेले कृष्ण महिमा जन मुखे शुणी छाड़िब प्राण सुखे गोविंद भय चरण निश्चिंते पशिब शरण एमंते हरि भाव घेनी कहन्ति सुत महामुनि श्रीसुत उवाच पुणी सकल मुनि आदि अंतरे जेते वेदवादी एमंते जात कर्म कले बंधु बांधव विप्र मेले राजांकु करी अनुमान विप्रे मिलिले निज स्थान एमंत जन्म परीक्षित लोकरे होइला विदित कर्म आराधी सर्ववाणी जहा कहिले परिमाणी दिनकु दिन तेज राशि शुक्ल पक्षरे जेन्हे शशि दिनकु दिन पितृगणे स्नेहे पाळन्ति अनुक्षणे बालक देहे परीक्षित स्वभावे कृष्णर भक्त सकल लोके प्रीतिदाता साधु सुंदर शुद्ध चेता एबे हो शुण विप्रगणे धर्मनंदन तो समने ज्ञाति मरणे द्रह चिते सर्वकलुष नाश अर्थे राजांकु तहु निज धन न करी दंड बरसण पंचभ्रातार पासे मिली विप्रंकु घेनी बनमाली आगम निगम जे विधि कराई तिनी अश्वमेधी केते हैं दिन कृष्ण रही ज्ञाति सहृद भाव बही द्रौपदी कुंती अनुव्रते विचार करी पंचभ्राते रथे अर्जुन संग करी निज भुवने गले हरि से हरि चरण पंकजे ब्राह्मण जगन्नाथ भजे। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 प्रथमस्कन्धे परीक्षित जन्म वर्णने नाम 12 अध्याय।